बोले रहेंव तोला, लड़की जब रेडी रहिथे ना, त मौका देख के चौका मार देना चाहिए तोला। लेकिन ते तो अपन हुसियारी म मर गेस ते ह। 18 साल, 18 साल, अब धर कांदा ला। ते मोला प्यार करथस का? ते करथस का? हाँ। इही मेर तो गड़बड़ हे ना। का गड़बड़? जब ते 18 साल के हो जाबे ना, तब मैं तोर प्यार ला एक्सेप्ट करहूँ। नमस्कार संगवारी, स्वागत हे आप सबके मन के यूट्यूब चैनल में। संगवारी, आज के वीडियो में बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म, जेकर नाम हवय धनेश के आराधना। जी हाँ संगवारी, फिल्म के ट्रेलर रिलीज हो चुके हवय, तेकर बारे में आप मन ला पूरा डिटेल देबो ये वीडियो में कि फिल्म के ट्रेलर कैसे बने हवय, देखे के लायक हवय धन नी, तेकर बारे में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिए, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रहिथे। त चला संगवारी, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। त फिल्म के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला देखे मिले हवय छत्तीसगढ़ के कॉमेडियन स्टार धनेश साहू अउ आराधना साहू। अउ एकर फिल्म में साथ देत हवय संगवारी हो सेवक अउ काका अउ बहुत सारा कलाकार मन। आप मन ल बता देना चाहत हंव संगवारी हो, फिल्म के निर्माता करे हवय राज वर्मा जी ह अउ लेखक अउ निर्देशक करे हवय प्रणव झा जी ह। अउ आप मन ल बता देना चाहत हंव संगवारी हो, ये फिल्म बहुत जल्द आप मन के नजदीकी सिनेमा घर में रिलीज होने वाला हवय। क्रिसमस डे के दिन में संगवारी हो ये मूवी ला रिलीज करे जात हवय 25 दिसंबर के। त संगवारी हो आप मन ये मूवी ल देखे बर जरूर जाहू। आप मन ल बता देना चाहत हंव संगवारी हो, फिल्म के ट्रेलर में ऐसे का खास बात हवय तेला। फिल्म के ट्रेलर से आप मन ल ये पता चल गए होही संगवारी हो कि फिल्म के ट्रेलर लव स्टोरी के ऊपर हवय, जेन कि संगवारी हो कॉमेडी के एंगल से बताया जात हवय। अउ अच्छा खासा मतलब के एमा जो हीरो हवय वो ह वैसे तो रहे बर बड़े घर के लड़का है, लेकिन कुछ कारणवश संगवारी हो लड़की के प्यार के कारण वो बस ड्राइवरी के नौकरी करत हवय। तो ये बात संगवारी हो अभी जो लड़की के पिताजी हवय जो कि जिला कलेक्टर हवय ओला अभी मालूम नहीं है। तो यही कारण है संगवारी हो के दोनों के बीच में दरार पैदा हो जाही। तो संगवारी हो देखे बर बहुत जबरदस्त मजा आही, एमन के लव स्टोरी थोड़ा यूनिक हवय तेला। अउ धनेश साहू जी के ये पहला फिल्म है, तो देखथन संगवारी हो छत्तीसगढ़ के पब्लिक मन आखिरकार एला कतका ज्यादा मया दुलार देथे तेला। तो वैसे तो आप मन जानत हव संगवारी हो धनेश साहू के जो यूट्यूब में वीडियो आथे, इंस्टा में, शॉर्ट वगैरह में, वो तो बहुत ही अच्छा खासा व्यूज आथे, बहुत सारा दर्शक मन एला प्यार देथे। तो धनेश के आराधना मूवी ला कतका अच्छा खासा रिस्पॉन्स मिलथे, एला देखबो। अउ साथ ही साथ आप मन बताबो संगवारी हो कि ये मूवी जब रिलीज होही, तो आखिरकार ये मूवी कतका कमाई करत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो वीडियो ला संगवारी हो लाइक करके चैनल सब्सक्राइब बिल्कुल कर दे रहिहा, ताकि आप मन ला पता चलही धनेश के आराधना मूवी आखिरकार कतका पैसा के कमाई करत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो आप मन ये मूवी के ट्रेलर नहीं देखे हो, तो आप मन जाके देख सकत हव संगवारी हो, एन माही फिल्म में डले हवय यूट्यूब चैनल में संगवारी हो ये मूवी के ट्रेलर ह। तो अगर आप मन देख चुके हव तो आप मन कैसे लगे हवय तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो असने उसने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। अउ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए हमन ला ओहू ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।